गांव भ्याणी के धनाणे के प्रगतिशील किसानां की प्रगति की कहाणी। सरकार किसानां की आय बढ़ाणा चाहवै है। यो ए कारण सै कि सरकार किसानां खातर रोज कोई न कोई नई योजना ल्याण लाग रही है। ऊं तो हरियाणा सरकार किसानां नै फायदा पहुंचाण के खातर बहुत सारी योजना चलाण लाग रही है, लेकिन उनमें तै एक खास योजना है बागवानी योजना, जिसमें किसान बागवानी करके कसूत कमाण लाग रहे हैं। हरियाणा सरकार जिस ढाल तै बागवानी की योजना चला के नै किसानां नै फायदा पहुंचाण लाग रही है, हरियाणा के किसान भी उसे तरह उनका फायदा ठाण लाग रहे हैं और उनका फायदा ठा के नै किसान उन्नति के शिखर नै छूण लाग रहे हैं। आड़े के किसानां नै करया के कि सरकार की मदद तै मोटे अनाज की जगह बागवानी करण लाग गए। कम पाणी के खेतां में बागवानी करण की सोची और ना सिर्फ सोची बल्कि करण भी लाग गए और अपणे खेतां में बाग ला लिए। किसे नै तो बाग लाए, किसे नै सब्जी बोई और किसे नै खीरे बोए। ढाल ढाल की सब्जी बोण लाग गए आड़े के किसान। न्यारी न्यारी सब्जियां की खेती करके नै ये चोखा मुनाफा कमाण लाग रहे हैं। आड़े के जो प्रगतिशील किसान सैं, वह अपणे लोवै धोवै के किसानां खातर भी प्रेरणा का स्रोत बण गए। दूसरे किसान भी उनके खेत में आके नै नू देखे हैं, ये करें सैं तो करें सैं के, अर ये कुकर के करण लाग रहे हैं। इननै तो न्यारी ढाल की खेती शुरू कर दी। जै बात करां कृषि विभाग की, तो कृषि विभाग आळां का कहणा है कि जिला बागवानी विभाग की योजना का फायदा ठा के नै किसान अपणी आर्थिक हालत नै सुधारण लाग रहे हैं। सरकार कृषि में लागत नै कम करके नै किसानां की आमदनी बढ़ाण खातर करड़ी होई लाग रही है, ज्यां तै सरकार कई ढाल की योजना चलाण लाग रही है ताकि किसानां के ज्यादा तै ज्यादा फायदा हो सके। बागवानी विभाग जो योजना चलाण लाग रहा है, उन योजना का किसानां नै बहुत फायदा होण लाग रहा है। किसानां नै ये योजना अपणा के नै अपणी आमदनी तो पहली तो बढ़ाए बढ़ा ली, बल्कि अपणा जीवन स्तर भी सुधार लिया। या ए बात सै कि राजधानी दिल्ली तै लगभग 130 किलोमीटर दूर हरियाणा के भ्याणी जिले में एक गाम सै, नाम सै धनाणा। इस गाम के लोग खेती बाड़ी तो करया ए करदे, ईब ये खेती बाड़ी तै न्यारी बागवानी भी करण लाग गए। अर यो बण गया ईब बागवानी का ठिकाणा। किसानां खातर बागवानी विभाग नै भी कोई कसर ना छोड़ राखी। ये भी नू चाहवै कि ज्यादा तै ज्यादा लोगां नै इसका बेरा पाटै और ज्यादा तै ज्यादा लोग इसका फायदा ठा सकैं। इब हाल यो हो गया कि लोग आड़े पुराणे ढर्रे पै खेती करया करदे, वे सब किमी छोड़ के नै बागवानी कानी भाज रहे हैं। किसान इब अपणे मुंह तै बताण लाग गए कि बागवानी में न्यारा ए मजा सै। बागवानी की खेती में ज्यादा तो नफा मिले सै और नुकसान का डर भी कम सै और कम लागत में ज्यादा मुनाफा मिले सै। और जिस भाई नै कम लागत में घणा मुनाफा कमाणा हो, वो आ जाओ बागवानी कानी। माटी अर पाणी की अहम भूमिका। किसानां खातर सबतै जरूरी सै माटी पाणी की तासीर का बेरा होणा। जिसनै यो बेरा पाट गया, वो किसानी कर गया, नहीं तो कितने बळदां के पुंजड़ मरोड़े जाओ, किम्मे हाथ नहीं लागणा। अर या बात समझ में आ रही सै धनाणा के किसानां के। माटी अर पाणी की तासीर नै ये पकड़ गए अर सब किमी छोड़ फटकार के नै ये बागवानी करण लाग गए। आड़े के किसान परंपरागत खेती के मोह नै तो जमाए छोड़ गए, इननै अपणा ली ईब बागवानी। आड़े के किसानां नै आ गया ईब बागवानी में स्वाद, क्योंकि खर्चा तो कम लागै सै, फायदा हो सै घणा। और इसके गेल गेल सरकार भी तो किसानां की पूरी मदद करण लाग रही है। सरकार किसानां नै सब्सिडी दे है, इसका फायदा भी किसान ठाण लाग रहे हैं। किसानां का कहणा है कि जिद हम मोटे अनाज की फसल लिया करदे तो पैदा तै ज्यादा तो नुकसान का डर रहा करदा, लेकिन बागवानी करण लाग्या पाछै हमनै थोड़ा सांस आ गया और थोड़ा सा के घणा ए आ गया। सरकार तै मिलै सै सहयोग। बागवानी में भ्याणी का नाम हरियाणा में सब तै आगे चालण लाग रहा है। आड़े के घणखरे किसान बागवानी करण लाग गए। 2 एकड़ में किन्नू के बाग ला के नै वे मोटे कमाण लाग रहे हैं। पहली मोटे अनाज तै 30 तै 40 हजार रुपयां की बचत आया करदी, ईब इनके वारे न्यारे हो रहे हैं। गेल गेल सरकार किसानां ताईं बहुत सारी योजनाएं का फायदा पहुंचाण लाग रही है। किसान भी इस बात नै मानै हैं कि सरकार लगातार उनका सहयोग करण लाग रही है। उननै सौर ऊर्जा गेल गेल कृषि यंत्रां पै भी सब्सिडी मिलण लाग रही है। प्रगतिशील किसान सतीश कुमार, यो सै भ्याणी के धनाणे का प्रगतिशील किसान सतीश। सतीश कुमार अपणे खेतां में मेहनत करे है, लेकिन सही दिशा में। वो लकीर का फकीर कोनी, लकीर छोड़ के नै न्यारी खेती करण लाग गया। हरियाणा सरकार की योजनाएं का लाभ लेण लाग गया। सब्जी अर फल बेच के नै आच्छे मोटे पीसे कमाण लाग गया। किसान रोहतास की प्रगति की कहाणी। यो सै धनाणे का एक और प्रगतिशील किसान रोहतास। रोहतास भी पहले कदे एक परंपरागत खेती करया करदा मोटे अनाज की, लेकिन सतीश तै प्रेरित होकी नै, उसतै प्रेरणा लेकी नै, यो भी मोटे अनाज की खेती नै छोड़ की नै सब्जी बोण लाग्या अर चोखा मुनाफा कमाण लाग्या है। अर ना सिर्फ सब्जी बोण लाग्या, बल्कि केमिकल मुक्त खेती करकी सरकार के सपना नै भी साकार करण लाग रह्या है अर इस देश का एक जिम्मेदार नागरिक होण का फर्ज निभाण लाग रह्या है। अपणे खेत में यो देसी खाद का प्रयोग करै है। ये प्राकृतिक खाद तै सब्जी अर फल उगावै है, क्योंकि ये हरियाणा सरकार के विचारां तै काफी प्रेरित हैं। ये अपणा फायदा अर मुख्यमंत्री मनोहर लाल का सपना साकार करण लाग रहे हैं।